अथ श्री महाभैरवाष्टकस्तोत्रम्। ॐ श्री भैरवाय नमः। ॐ यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं संहारमूर्ति शिरमुकुटजटा शेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चौर्धरोमं करालं पं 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 पापनाशन प्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुतीक्ष्णदिष्टं करालं घं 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 घोरघोषं घग घग घटितं घर्घराघोरनादं कं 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 कालपाशं धग धग धगितं ज्वालितं कामदाहं दं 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 दिव्यदेहं प्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् लं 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 लम्बदन्तं लल लल लुलितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णस्फुटिकविकृतनखमुखं भासुरं भीमरूपम् रूं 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 रुण्डमालां रुधिरमयं मुखताम्रनेत्रं विशालं नं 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 नग्नभूषणप्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं प्रलयपरिमितं ब्रह्मरूपं स्वरूपं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चालयन्तं चल चल चलितं चालितं भूतचक्रं मं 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 मायकायं प्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानम् सं संहारमूर्ति शिरमुकुटजटा शेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चौर्धरोमं करालं पं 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 पापनाशन प्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुतीक्ष्णदिष्टं करालं घं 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 घोरघोषं घग घग घटितं घर्घराघोरनादं कं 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 कालपाशं धग धग धगितं ज्वालितं कामदाहं दं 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 दिव्यदेहं प्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् लं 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 लम्बदन्तं लल लल लुलितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णस्फुटिकविकृतनखमुखं भासुरं भीमरूपम् रूं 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 रुण्डमालां रुधिरमयं मुखताम्रनेत्रं विशालं नं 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 नग्नभूषणप्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं प्रलयपरिमितं ब्रह्मरूपं स्वरूपं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चालयन्तं चल चल चलितं चालितं भूतचक्रं मं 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 मायकायं प्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं
सं संहारमूर्ति शिरमुकुटजटा शेखरं चन्द्रबिम्बम् दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चौर्धरोमं करालं पं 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 पापनाशन प्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुतीक्ष्णदिष्टं करालं घं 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 घोरघोषं घग घग घटितं घर्घराघोरनादं कं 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 कालपाशं धग धग धगितं ज्वालितं कामदाहं दं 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 दिव्यदेहं प्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् लं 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 लम्बदन्तं लल लल लुलितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णस्फुटिकविकृतनखमुखं भासुरं भीमरूपम् रूं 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 रुण्डमालां रुधिरमयं मुखताम्रनेत्रं विशालं नं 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 नग्नभूषणप्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं प्रलयपरिमितं ब्रह्मरूपं स्वरूपं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चालयन्तं चल चल चलितं चालितं भूतचक्रं मं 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 मायकायं प्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दश दिशि विदितं भूमिकम्पायमानं सं संहारमूर्ति शिरमुकुटजटा शेखरं चन्द्रबिम्बम् दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चौर्धरोमं करालं पं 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 पापनाशन प्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुतीक्ष्णदिष्टं करालं घं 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 घोरघोषं घग घग घटितं घर्घराघोरनादं कं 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 कालपाशं धग धग धगितं ज्वालितं कामदाहं दं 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 दिव्यदेहं प्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् लं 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 लम्बदन्तं लल लल लुलितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णस्फुटिकविकृतनखमुखं भासुरं भीमरूपम् रूं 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 रुण्डमालां रुधिरमयं मुखताम्रनेत्रं विशालं नं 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 नग्नभूषणप्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं प्रलयपरिमितं ब्रह्मरूपं स्वरूपं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चालयन्तं चल चल चलितं चालितं भूतचक्रं मं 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 मायकायं प्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दश दिशि विदितं भूमिकम्पायमानं सं संहारमूर्ति शिरमुकुटजटा शेखरं चन्द्रबिम्बम् दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चौर्धरोमं करालं पं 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 पापनाशन प्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम्
रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुतीक्ष्णदिष्टं करालं घं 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 घोरघोषं घग घग घटितं घर्घराघोरनादम् कं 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 कालपासं धग धग धगितं ज्वालितं कामदाहं दं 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 दिव्यदेहं प्रणमतं सततं भैरवं चेत्रपालं लं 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 लम्बदन्तं लल लल लुलितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णस्फुटिकविकृतनखमुखं भासुरं भीमरूपं रूं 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 रुण्डमालां रुधिरमयं मुखताम्रनेत्रं विशालं नं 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 नग्नभूषणप्रणमतं सततं भैरवं चेत्रपालम् वं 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 वायुवेगं प्रलयपरिमितं ब्रह्मरूपं स्वरूपं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चालयन्तं चलचलचलितं चालितं भूतचक्रं मं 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 मायकायं प्रणमतं सततं भैरवं चेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दश दिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्ति शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बम् दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चौर्धरोमं करालं पं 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 पापनाशनप्रणमतं सततं भैरवं चेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुतीक्ष्णदिष्टं करालं घं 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 घोरघोषं घग घग घटितं घर्घराघोरनादम् कं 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 कालपासं धग धग धगितं ज्वालितं कामदाहं दं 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 दिव्यदेहं प्रणमतं सततं भैरवं चेत्रपालम् लं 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 लम्बदन्तं लल लल लुलितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णस्फुटिकविकृतनखमुखं भासुरं भीमरूपं रूं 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 रुण्डमालां रुधिरमयं मुखताम्रनेत्रं विशालं नं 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 नग्नभूषणप्रणमतं सततं भैरवं चेत्रपालम् वं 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 वायुवेगं प्रलयपरिमितं ब्रह्मरूपं स्वरूपं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चालयन्तं चलचलचलितं चालितं भूतचक्रं मं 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 मायकायं प्रणमतं सततं भैरवं चेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दश दिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्ति शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बम् दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चौर्धरोमं करालं पं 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 पापनाशनप्रणमतं सततं भैरवं चेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुतीक्ष्णदिष्टं करालं घं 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 घोरघोषं घग घग घटितं घर्घराघोरनादम् कं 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 कालपासं धग धग धगितं ज्वालितं कामदाहं
दं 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 दिव्यदेहं प्रणमतं सततं भैरवं चेत्रपालं लं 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 लम्बदन्तं लललललुलितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णस्फुटिकविकृतनखमुखं भासुरं भीमरूपं रूं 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 रुण्डमालां रुधिरमयं मुखताम्रनेत्रं विशालं नं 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 नग्नभूषणप्रणमतं सततं भैरवं चेत्रपालम् वं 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 वायुवेगं प्रलयपरिमितं ब्रह्मरूपं स्वरूपं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चालयन्तं चलचलचलितं चालितं भूतचक्रं मं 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 मायकायं प्रणमतं सततं भैरवं चेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दशि दिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्ति शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बम् दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चौर्धरोमं करालं पं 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 पापनाशनप्रणमतं सततं भैरवं चेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुतीक्ष्णदिष्टं करालं घं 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 घोरघोषं घग घग घटितं घर्घराघोरनादं कं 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 कालपाशं धग धग धगितं ज्वालितं कामदाहं दं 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 दिव्यदेहं प्रणमतं सततं भैरवं चेत्रपालम् लं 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 लम्बदन्तं लललललुलितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णस्फुटिकविकृतनखमुखं भासुरं भीमरूपं रूं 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 रुण्डमालां रुधिरमयं मुखताम्रनेत्रं विशालं नं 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 नग्नभूषणप्रणमतं सततं भैरवं चेत्रपालम् वं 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 वायुवेगं प्रलयपरिमितं ब्रह्मरूपं स्वरूपं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चालयन्तं चलचलचलितं चालितं भूतचक्रं मं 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 मायकायं प्रणमतं सततं भैरवं चेत्रपालम् ॐ यं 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 यक्षरूपं दशि दिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्ति शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बम् दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चौर्धरोमं करालं पं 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 पापनाशनप्रणमतं सततं भैरवं चेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुतीक्ष्णदिष्टं करालं घं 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 घोरघोषं घग घग घटितं घर्घराघोरनादं कं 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 कालपाशं धग धग धगितं ज्वालितं कामदाहं दं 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 दिव्यदेहं प्रणमतं सततं भैरवं चेत्रपालम् लं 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 लम्बदन्तं लललललुलितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णस्फुटिकविकृतनखमुखं भासुरं भीमरूपं
रों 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 रुण्डमालां रुधिरमयं मुखताम्रनेत्रं विशालं नं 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 नग्नभूषणप्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं प्रलयपरिमितं ब्रह्मरूपं स्वरूपं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चालयन्तं चलचलचलितं चालितं भूतचक्रं मं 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 मायकायं प्रणमतं सततं भैरवं क्षेत्रपालम्